त्रिवत्सश्च मे त्रिवत्सा च मे तुर्यवाच मे तुर्योहि च मे वष्टवाच वष्टौहि च मोक्षा च वशा च वृषवच्च मे वेहच्च मे नट्वाञ्च मे धेनुश्च मायुर्यज्ञलपदां प्राणो यज्ञलपदां बाणो यज्ञलपदां व्यानो यज्ञलपदां चक्षुर्यज्ञलपदागुश्रोत्र यज्ञलपदां मनो यज्ञलपदां वाक् यज्ञलपदामात्मा यज्ञलपदां यज्ञो यज्ञलपदागुस्वाहा एकाच मे तिस्रश्च मे पञ्च च मे सप्त च मे नव च मे एकादश च मे त्रयोदश च मे पञ्चदश च मे सप्तदश च मे नवदश च मे एकविंशतिश्च मे त्रयोविंशतिश्च मे पञ्चविंशतिश्च मे सप्तविंशतिश्च मे नवविंशतिश्च मे एकत्रिंशच्च मे त्रयत्रिंशच्च मे दशरश्च मे अष्टौ च मे द्वादश च मे षोडश मे विंशतिश्च मे चतुर्विंशतिश्च मे अष्टाविंशतिश्च मे द्वात्रिंशच्च मे षट्त्रिंशच्च मे चत्वारिंशच्च मे चतुश्चत्वारिंशच्च मे चत्वारिंशच्च मे वाचश्च प्रथमश्च भुजश्च कुलशुश्वश्च मूर्धा च विष्णियश्चान्त्यायनश्चान्त्यश्च भुवनश्च भुवनश्चाधिपतिश्च स्वाहा इडादेवहोन्मनुरिच्यनिर्बृहस्पतिरुक्ता मदासं सद्विश्वे देवासोक्तवाच पृथिवीमातर्मा माहिगुंसेर्मधुमनिष्ये मधुजनिष्ये मधुभक्ष्या मधुमतिष्या मधुमतीं देवे